सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। अरे प्यास रियाज कर लवड़ानु भजी सन तो ठीक बा भोकल में जा गावो ढेर स्टूडियो में गाना बड़ कोइले लगता कि हूं नहीं बात बतइले ढेर स्टूडियो में गाना बड़ कोइले लगता कि हूं नहीं बात बतइले के बजरा कोइलो ना तू पढ़े लगलक। अरे प्यास रुका देखो हम बताता निके गाउन नया वैरायटी में कि बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला। लेके तगौले बारे भैया खेसारी चिंता न कर सबके मिली पारा पारी सकतना हमर पलानी नसाई कबो न केहू के कुछ भेटाई तोहरो गाना बाजी बतिया मना बतूता समझ गइलनु चला फिर से आपसे गावो कि बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला चलो बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला। चुप समियाना वाला जे भी बात गइले ओहू में दिमाग कुछऊ खासे वाला गइले राहत बेदर्दी कहीं से सिखले यही से गाना सजा के लिखले संतोष यादुल्ला सारी लेखा कहे लगला साफा बुट के बड़ा तो स्टार हुअल अपन गवा अपन कि बाद में मुखड़ा लियाई पहिले अंतर केला बाद में मुख